स्वागत बा आप सभी के आज के वीडियो में। तो आज के स्पेशल रिपोर्ट बा भोजपुरी के यूथ स्टार अभिनेता प्रदीप पांडे चिंटू के ओर से। वीडियो शुरू करे से पहले हम आप सभी के बता दी कि अगर वीडियो पसंद आई तो वीडियो के लाइक कर देम, शेयर कर देम और चैनल पर नया बानी तो रोज ऐसा खबर सबसे पहले देखे खातिर हमनी के चैनल के भी सब्सक्राइब कर लेम। आप लोग के बता दी कि भोजपुरी के यूथ स्टार अभिनेता प्रदीप पांडे चिंटू के पहिल का 2020 के बोलबम गाना के फर्स्ट लुक पोस्टर सोशल मीडिया के माध्यम से रिलीज कर देहल गइल बा, जोना कि आप लोग स्क्रीन पर देख सकतनी। तो आज के वीडियो में हम आप सभी के बतावे वाला बानी ये गाना के रिलीज डेट और टाइम के साथ ये गाना के कौना चैनल पर रिलीज कइल जाई। आप लोग के बता दी कि ये गाना के गौले बने प्रदीप पांडे चिंटू जी और ये गाना के लिखले बने श्याम देहाती जी और ये गाना के संगीत से सजेले बने श्याम देहाती जी और आज़ाद सिंह जी। ये गाना के काल सुबह 6 बजे देसी धुन के ऑफिशियल यूट्यूब चैनल से रिलीज कर देहल जाई, जोना कि आप सभी जाके देख सकें। तो आज के वीडियो में बस इतना ही। उम्मीद बा कि वीडियो आप सभी के पसंद आयल होई। वीडियो के देखे खातिर आप सभी के बहुत बहुत धन्यवाद। अगर वीडियो अच्छा लागल तो वीडियो के लाइक कर दी, शेयर कर दी और चैनल पर नया बानी तो रोज ऐसा खबर सबसे पहले देखे खातिर हमनी के चैनल के भी सब्सक्राइब कर ली।